मैं तो एक बात कहना चाहूँगा माँ। हाँ बेटा। पूरा घरां पहलां फोन फान करके बूझ लेंदे, थारे भी बहू छोरे हैं, वो तो है कोनी, बता हम अकेले हो। बेटा, मैं हूँ ना, अर इबे तो तेरा सुसरा भी जीवै है, हमनै पूछण की के जरूरत है, अपणा घर है। मेरे भाई अर भाभी इसे कोन्या, क्यों डरण लाग रह्या है तू? अपणा ही घर है वो भी। हाँ। मैं के इस घर की सदस्य कोनी? अरे बेटा, एक बात सै, इस मजबूरी में रिश्तेदार काम आया करैं, इब तेरे काम नहीं आवैंगे तो कद आवैंगे? तेरे हाथ तै माणस मर रह्या है, कोई कुत्ता बिल्ला कोनी, अर अगल्यां के मन में बहसबाजी चालै है, अर तेरा घणा सा परिवार कोनी, तम दोए तो माँ बेटा हो। सही। तेरे गेल कुणसी बीत ज्या, तो बेटा हम तो किते जोगे कोनी रवांगे। सही कह माँ। अर न्यू कहा करैं, बोई जड़ लग टलै नै टालनी चाहिए। आड़ै कोई डास कोनी। ठीक कहण लाग रही है। हाँ। ठीक सै, घणा ना सोचो तम, आ ग्या घर। आ गई माँ? आ गई बेटा। राम राम भाभी। बैठ जा। ठीक सै? हाँ, मैं तो ठीक हूँ, तम? ठीक सै बेटी। माँ, हाँ। वो मिट गया रोला राला? बैठ जाओ ना जी, खड़े क्यों होगे? बैठ जाओ चंपा। बैठ जा प्रदीप। बेटी, रोला तो मिट गया, फेर रोला मिटे के घा मिटे हैं, अगल्यां के तो मन में ही है। फेर मैं इन्नै गेल ले आई, मखा आड़ै रहणा ठीक कोनी। हाँ, तो 5-7 दिन रह जांगे, कोई दिक्कत आली बात तो कोनी माँ। 5-7 दिन तो के ठंडी पड़ै बात बेटी, अब्बल टेम रहणा पड़ेगा। अच्छा। अरे बेटी, के आपां नै के दिक्कत है, भतेरा बड्डा ढूंढ पड़्या है, रह लेंगे। चंपा तो पहली आड़ै रह आया करदी, इब यो बटेऊ और रह लेगा। हाँ जी, जब साधन सुधन चलाणा ही नहीं आवै था कोई, तो जरूरी था लड्डा लेके नै लिकड़ना? रीना, के कहण लाग रही है? यो तो जमा पक्का ड्राइवर है। अरे गलती होणी हो जो बेटी, जाणबूझ के थोड़ी न्यू होया करै। भाभी, जो सी बात हो ली नी, इब उनका के जिक्र है, हो ली जा ली। ना जी, मन्नै नाट्या था उस तक, मखा ताऊ मेरी गेल्यां मत ना बैठै, क्योंकि उनका गेल्यां म्हारा सारी हाण जूत बाजी जाया करदा, इतनी बण्या कोन्या करदी। लेकिन वो बूढ़ा माणस न्यू चाह्या करदा भाई, एक के परिवार के हैं, ताकि जो बड्यां का व्यवहार था वो छोट्यां में ना बणै, वो म्हारा प्यार बनाणा चाहवै था जी। अर उसकी भोई गेड़ा काट रही थी, अर मेरी या दुर्गति होणी थी, जा म्हारे हाथ बह गया। अर कुछ कोनी होवै, कुछ भी कोनी होवै। प्रदीप, हो लिया अब, इस तै बढ़ के के हो था? चलो कोई बात नहीं, आए गए तो बैठो। कि मैं चाय पाणी तो ल्याणा ही पड़ेगा। चाय पाणी कोनी, भूख लाग रही है, रोटी बना ली नी? क्या था, खागा कौन चाले? कोई बात ना, फिर अपणा ही घर सै, हाँ, आड़े ओड़ जोड़ होई है, ल्याऊं हूँ, बैठ जा। बणा राखी है तो घाल दे, अर नहीं बणाई है तो बणा ले बेटी, रोटी तो खावांगे तीनों। अर बेटा, तू दिल पर ना लिए, करवा ले, इसका ऐसा ही सुभाव है, हैं? बुरा ना मानिए। अर मैं हूँ ना, मेरे होंदे कोई चिंता करने की जरूरत कोनी, ठीक है? बैठ जा, करवाऊँ मैं प्रबंध रोटियां का। लिया है के? हैं? लिया आया। भर लिया? और जब तेरे हो रही थी, अभी टैंकर नहीं लिया होगा भर के, इतना रोटी भी कोन बनाऊं। हाँ तो ठीक सै, इतना भुंडा खारा पाणी आवै है, हैं? लत्ते उसमें निखरते ना, धोया होड़ सर उसमें निखरता ना, आधे बाल तो धोले हो लिए तेरे भी पाणी के चक्कर में होए हैं। यो लिया कर भर के हफ्ता 10 दिन में एक बार। न्यू बेरा है कितनी मेहनत लागै है। अरे यो तेल पीवै सै बाबू। कोई बात कोना, इब एक लेन जाण की जरूरत ना पड़ेगी। एक और आ गया थारा। चलेगी? मैं क्यों चालूंगी? मैं चालूंगी तो घर का काम कौन संभालेगा? थारा बटेऊ चालेगा थारी गेल्या। बटेऊ? हाँ, बटेऊ। तेरी माँ कित जा रही थी आज? माँ तो छोरी कै जा रही थी। फिर? फिर के था? छोरी नै अर बटेऊ नै गेले लेके आई है। गेले के खातर लेके आई है? न्यू कहवै है अक इब ये आड़े रहवेंगे। बटेऊ के हाथां तो किसे माणस की मौत होगी, उसका जिम्मेवार हो गया वो। इब गाम राम के वो बटेऊ नै मार करेंगे, ज्यां तै आड़े सेफ्टी खातर ल्याई तेरी माँ। या बात तो सही कहवै है माँ, थोड़ा गाम की गाम में दुश्मनी बन जाएगी। एकला हूँ सै, बाबू सै कोनी इसकै, अर ना परिवार आले गेल्लै, मार करेंगे। फेर आड़े सेफ हाउस सै, ल्याई आड़े, अर जब वे अगले आड़े आगे तै, बटेऊ तो मरै मरेगा, गेले हम भी लपेट में आओगे। रो तेरा भला हो जा, तू तो किमें घणी आगे की सोचै है। तो ठीक बोलण लाग रही हूँ, इतने महंगाई का टाइम है, आज के टाइम अपने पूरे खर्चे ना पाटते हैं, दो जने और आके नै बैठ गए, ब्याह दी थी, दी थी या छोरी, ये म्हारी के जिम्मेवारी रहगी? एक बात बता दे, तड़कै अपणा में किमें हिमखिम हो जा, तो तेरे घर के नाट जाएंगे के? न्यू बोझ ना बणूं मैं, ना तन्नै बणन दूं किसे के ऊपर, ठीक सै? बटेऊ होया करै एक दो दिन का, न्यू कोनी होंदा कि न्यू ना बेरा इन्नै जाणा कद सै। अरे तो फिर इनका के फैमिली आईडी में नाम चढ़वा दिया जो तू इस तरह बोलण लाग रही है? इसे हिसाब किताब में ल्याई है तेरी माँ, फैमिली आईडी में भी नाम चढ़ेगा, देखिए तू। बालक आड़ै जामेंगे ये, या देख लिए तू, पीढ़ियां दिन कट जागा। देण की जरूरत है ना। यार, बहुत आगे चाल रहा है तू तो, कसम तै भाई। मन्ने अगली तू इलेक्शन में खड़ी हो जाना है। अगली वोट टाइम पहले सूझ जाया करे मन्ने, ठीक सै। तन्ने तो गूठा में दिखे है, सूझ जाया करे है। गूठा में क्यों दिखे है? एक आँख बंद करनी पड़े रे, सारी पिक्चर घूम जाया करे आंखें आगे। तू रहने दे, भविष्य बताने वाली बन ना, तो काम कर ले आपका। मैं तो काम में लाग रही हूँ करण, ठीक सै। जो ये दो माणसां का काम बध्या ना, मेरे तै उम्मीद ना राखियो, बता दी है। और कौन आओगा? तू करिए चाहे तेरी माँ करे। हद होगी भाई लुगाई गेल्या, इसका ही पांख जाए में आई। या पाणी ने पापा का है। बेटा, मन्ने कर ली वकील तै बात, चाहे समझौता पे साइन कर दे ना, तो अपना इन तारीखां तै पंडा छूट ज्या यार। बाबू, फिर तो एक ही काम हो सके है, मेरे फूफा नै भेज द्यां, उन तै बातचीत कर लेगा उड़ै जाके, मैं तो जाऊँ कुकर। ना ना बेटा, तन्ने तो मैं जाण भी कोन दूं, तेरे फूफा तै मैं करूंगा बात, हम दोनों बिक जावांगे, के तीर मारेंगे म्हारे वे। बाबू, पड़े रहण द्यो नी, इब हम तो आ ही लिए, के करेंगे वे? थोड़ा दिन में मामला आपे शांत हो जाएगा। ए, तू रहण दे, तन्ने कोन बेरा इन बातां का, तन्ने बेरा सै के ढाल की बात घणी पुराणी नहीं होण दी करें। कोर्ट कचेड़ियां में बड़े बड़े घर उजड़ गए। बाबू, क्यों जाओगे आप कोर्ट कचेरी में? के जरूरत है? अगली केस कर रख्या, जाणा तो पड़ेगा, नहीं तो अपने ऊपर फिर दावा कर देंगे वह। देख ले बाबू, मेरा तो समझ में घाट ही आएगा ये बात। बाकी मेरा तो यो ही कहना है, आपे समझौता हो जाएगा इब, किते जाने की जरूरत कोनी। ठीक कहण लग रहा तेरा बाबू, न्यू बात कोन बण्या करे है। मामला जितना भी मौका पे सुलझाया जाए ना, वो ही ठीक होया करे। लंबा खींचण में तो दिक्कत हो जाएगी। जै अपनी गलती ए कोन्या किमे, या बात सबने बेरा है, फिर भी रुपया लेण की मारी वे केस करदे फिर। तो यार, एक बात बता, अपना साधन तो मर रहा नहीं, गलती अपनी होगी वे। चाहे वो खोट उसका हो, लेकिन इब खोटदार आप ही होगे। ठीक है बाबू, जिस तरियां थारा जी करे नी, उस तरियां कर लियो। ये माणसां के काम माणसां तै ही सुलटेंगे, ठीक सै ना? तामी दिमाग ना लगाए करो। ठीक सै, काम धाम कर ले किमे। देख लियो उननै पूछ के ना, किमे पीसा धेला लेंदे हो तो हरजाना दे देंगे। ठीक सै, थोड़ा बहुत में पंडा छूट ज्या ना तो अच्छी बात सै। बेकाम में बहुत चक्कर काटो कचेड़ियां में, आज उसकी न्योरी काढो, आज उसकी न्योरी काढो, आज ये कागज करवाओ, आज ये कागज, पंडा छूटा अपना। ठीक है बाबू, देख लियो, हैं? हाँ, ठीक सै। जाना साका हो गया, ये एक बार सुलझेड़ा हो जाए ना, तो भी बात बने। कड़े गई ये माँ बेटी, नाश करके धर राख्या सारे ढूंढ का। बूढ़ंगड़ के तो सालाने पूरे ना होते। अर ये सारी चाह ना गैस पे, वो टींगरी ना काढी पावैगी। चंपा! हाँ भाभी, ऊपर हूँ मैं, उरे आ जा। आज तो इसने मैं बताऊंगी, नाक में दम करके धर दिया। या गैस पे चाह तन्ने बनाई है ना? हाँ भाभी, मैंने बनाई थी। फिर जड़े गाड़ राखी थी, उड़े भी यो बेखड़खाना करके रखा करती तू, हैं? इसा के कर दिया? के कर दिया? फूट रही है माथे में की, सारी चाह गैस के ऊपर काढ राखी तने। भाभी, साफ कर दूंगी, एक बार चाय पी लेने दे। पहले साफ करनी चाहिए थी, फिर तने चाय पीनी चाहिए थी। के बात होगी भाभी, क्यों इतना गुस्सा कर रही है? वो भी काम घणे करवाऊं मैं तने। के काम करवाओ तू, हैं? तड़के की तीसरी चाह तेरी आ, के बात है? दूध फ्री का होया है? बैठ के रांडी रंडवे दोनों जने आड़ै आगे तमे। भाभी, के बोलण लाग रही है? न्यू तो देख ले, मजबूरी में आ रहे हैं उरे, शौक कोनी हमने। क्यां की मजबूरी? अरे या मजबूरी तो म्हारी बन गई, पूरी जिंदगी झेलने पड़ोगे हमने। ना भाभी, इसी कोई बात कोनी। एक बात बताऊं, तेरा माणस ए काम का कोनी, ठीक सै, घर परिवार तै माणस न्यारा भी होया करे, तो रखवा ना सकता वो न्यारी बिठा के ने, किते शहर में रह लेंदे, कमरा किराए पर ले लेंदे, हैं? सासरे में आके ना पड़ गया वो घर जमाई बन के ने, शर्म नहीं आती उन्हें? भाभी, शर्म भी आवे उसने, और इसे बोल ना बोले, खुआ क्यों कोन सकदा वो मने, किते भी काम करके खा लियो जी, फिर नहीं। फिर खाना तो भाई भाभी आगा। भाभी, के बेरा कद मार जेवे, मैं रांड हो जाऊंगी, तू भी न्यूए चाहवे। आड़ भी मर जाएंगे, मौत ना टला करती, वा जिस दिन की लिख रखी है ना, जुकर लिख रखी है, वा आवेगी। ठीक सै, बस थारे चक्करां में ना, बिना आए हम मरांगे, म्हारी आओ कोनी, म्हारी तुम ल्याओगे। भाभी, कोई कोनी मरे, जितने उरा रहे होंगे नी, उनकी हिम्मत कोनी उरा आ जेवे। तेरा एक भाई है, इसा कोनी अक लंगा हांडे है, वे आगे आओगे तो उनका गड़ जाएंगे, हैं? तू तो हमने ही मारने में तुल रही है। भाभी, मैं क्यों मरवाऊंगी भाई ने? के बोल बोलण लाग रही है तू? एक बात कहूं के, उरे नी अपना बहुत बड़ा परिवार है, उरे रह जांगे नी, अर उरा का बहुत सहारा है भाभी। तन्ने अपना सहारा तो देख लिया, अर म्हारे सर के ऊपर खतरे की घंटी बन के ना बैठे तम, उसका किमे नी। अरे वो बटेऊ तेरा, इतना टाइम हो गया रहंदे नै, बटेऊपणा खत्म हो लिया। उन्नै न्यू कह के मैं काम धंधा करवावै वो। भाभी, काम करदा सुथरा लागै के? इस गाम का बटेऊ सै। अच्छा, बटेऊ दो चार दिन का होया करै, आज के टाइम में तो दो चार दिन का भी ना होता। तड़कै आवै, सांझ नै चल्या जावै। वा है बटेऊ की खातरदारी। ये भी इसके आड़ै रोज खातरदारी कोनी होवै। समझा ले अपणे बींद नै, आई बात समझ में? भाभी, वो तो काम कोनी करै। ना काम करै ना, तो आड़ै खाण नै टिकड़े कोन्या। के बात है, मेरा घर कोनी यो? इतनी देर होगी, मैं आराम तै सुणन लाग रही हूँ, अर तू तो मेरे सिर पर नाचण लागी जमा। छोरी का घर इतना हो, इतना ब्याही थ्याही ना जानती। आई बात समझ में? ब्याह थ्या कै अगले घरां घाल राखी, यो घर मेरा सै। अच्छा, तू तेरे घर नै कोनी जावै के? कोई कोनी बाड़ता तन्नै? अच्छा, तेरा भाई लेण भी ना जाया करै मन्नै, न्यू कह्या करै, मन्नै तो शर्म आवै है उड़ै। अर यो बेशरम आदमी तेरे ला, हैं? तेरे में कमी है। मेरे? करेगा गेला लिया के नै, भूंडी है तू इतनी लागै है। अच्छा, कमी मेरे में है? हाँ। तू तो एकदम तै पलट गई। क्यों पलट गई? बता, बोलूं ना के मैं? तू काम तै टलदी आड़ै आई सै, यो माणस मुणस मार राखे नहीं, इनका खतरा ना तन्नै? खतरा हो चाहे ना हो, बात जिद्दी की है नी, तो मेरा भी घर है, तू मन्नै काढ के दिखाइए। कोई बात ना, तो एक काम करियो, तू और तेरी माँ दोनों जणी बसा लियो, तेरे भाई का भी ढूंढ, मैं जाऊंगी आड़ै तै। हाँ, बच्चोकड़ी हो नी, मैं तो न्यू भाज्या करै। तू भाज क्यां रही है रे, तू भाज क्यां रही है रे? घर बसांदे जोर आवैगा, चाबी सीली करवा दी। तन्नै नहीं बसाया तेरा। तू जा नी, दोबारा बनवानी पड़ेगी अब तो। ताई। हाँ। राम राम। राम राम बेटी। न्यू कितोड़ तै चली आवै है भाजी भाजी? ये कितोड़ के? उनकै मनियारा कै जाके आई थी, उनकी दुकान बंद पड़ी थी। ताई, उननै तो दुकानें बंद कर दी, तो उन्हां कित सै? बस स्टैंड पे पाओगी, उनकी तो खुली ओड़ै ले राखी सै जगह। अच्छा है, मन्नै बेरा ए कोन्या था, मखा हाले ताला ला के किते गाम गमीणे जा रहे हैं, बस स्टैंड पर कर ली दुकान है। हाँ ताई, उनकी तो मैं जाके आई थी मैं भी यार, ओड़े जा रहे हैं, मैं तो बस स्टैंड कानी है। चलो ठीक है, कर लिया काम? बस या झाड़ू रह रही थी। हाँ। और पोछा लगाणा रह रहा था, भीतर का तो कर दिया था, मखा गाल का पाछै कर दूंगी। ठीक है, इबे कर ले। अरे चा बनाऊं के ताई? कई दिन में देखी सै तो। चा चू तो मैं कोनी पिया करती, कम ए पिया करूं, दो टाइम पीऊं, एक बारी शाम नै, एक बारी सवेरे, दिन में कोनी। ताई, मैं तो न्यू कहूं थी, चंपा नै भी मेरे ख्याल घणे दिन हो गए रहंदी नै, कितने दिन और रहोगी, जांदी कोनी के? क्यों बेबे, तेरा के आगे का खावै, तन्नै क्यूकर कह दी या बात है? म्हारा घर है, जितने दिन रहवेगी, रहवेगी, और उसका जी करेगा सासरे जाण का, सासरे बिक जाएगी। या बात तो सै ताई, फिर मैं तो ज्यां तै पूछूं थी, बटेऊ भी देख्या नी मन्नै उरै गालां में कुआंड ता किमे काम सर जांदा आंदा। फिर बटेऊ भी है, छोरी भी है, के चोरी तै रहवै, सरेआम रहवै, म्हारै रहवै, तन्नै के तकलीफ होगी है? तकलीफ की बात कोनी ताई, मखा एक तो न्यू आ रही हो राजी सलाह में, अर एक न्यू थोड़ी बहुत खर्रा बर्रा हो रही हो। ए ला, घणी चिक चिक के बात कोनी पूछ्या करै हैं, घणे सुआद ना लेवै, चाहे क्यूकर आ रही हो। मन्नै न्यू बता, तन्नै के दिक्कत सै? ए बे ताई, मन्नै दिक्कत तो किमे नी, अर चा पीणी हो तो चल अपणे भीतर। मैं तो आंदी जांदी नै पूछ लिया, मखा न्यू जाण का तो टेम लगदा। चा पीण आली बात करै है, चा पीऊंगी मैं, हैं? तू के बात करण लाग री? तेरे पूछण का ढंग है और तरीका तो सुआद लेण आले में तै है। न्यू कोनी बतलाया करै बूढ़ी लुगाई गेल, कर ले काम तेरा। जो समझे बे ताई, तेरी मर्जी सही बोल। ना बताओ, नहीं बतानी तो एक दो और नै पूछ लूंगी। और रिश्तेदार है। ये आफत हैगी। कै रुक्के मार लिए, सुणदा है कोनी। के बीमारी है? बीमारी के, वा खोला खूंटा पड़ा रही थारा। पर पड़ा ही रहने दे सुसरी नै, मन्नै के मतलब है? अरे रिश्तेदार है, तू दूध कोनी पींदा? अरे फिर दूध तो पीऊँ हूँ, थारे लंगारां नै मैं संभालूं के? अरे म्हारा साला, म्हारे लंगार कड़े तै होगे? बटेऊ चारा दो दिन का हो सै, 6 महीने होगे, तेरे भी सही तो ये, अर संभालने पड़ेंगे। तन्नै तो वाह कर दी, बाबा आवै था स्यामी तै, अरे के लुगाई उसनै हेला मार कै न्यू बोली, हेरी, हेरी है बाबा। बाबा नै बेरा के जवाब दिया, बोला, मैं तो अपणे छोड़े फिरूं भाई, मैं कोनी संभालूं, आग लागण दे सासू क्यां कै, आपां नै तो दूध पीण नै पावेगा। मन्नै देख लिया ढंग है, तेरे रिश्तेदार बिंडे लागणे हैं। मेरा कुण हाथ ला देगा? रे मेरे सुरे, हम बटेऊ नै पीटोगे? हाथ आली बताऊं, आखिरी चेतावनी दूं तन्नै या। तो जा, किसी और का आगे जिक्रा ना करिए कि मन्नै बेरा था वो लंगार नै खूंटा पड़ा रहा, मरण दे, सुसरी आपे टिक जाएंगी, कित जाएंगी वे? वे सींग पड़ा लेंगी, तू नहीं जांदा तो मैं काकी नै कह के आऊंगा घरां। वो तो भाई किमे न किमे पाला मांडेगा। इस तरह ले नहीं, कड्डे बिगाड़न के आया करै। हाँ चंपा, तू उरै क्यों बैठी है? अरे, ये तो जमा ठंडी पड़ी है, ना किमे लतड़ा ओढ़ री। तो के करूँ माँ, तेरी बहू नै धक्के मार के बाहर बिठा दी। और किते जाऊं? धक्के मार के बाहर के बिठा दी क्यां तै? क्यां तै के? अगली कहवै मेरा घर सै, तम के डंड मांगो उरे? इतनी हिम्मत होगी उसकी, इब उसका घर हो गया, हमें मर गए, कड़ै है वा इबे? कड़ै न के, भीतर सै अगली। एक बात बता माँ, जे तेरी चालै ही नहीं घर में, तो क्यों ल्याई थी हमने उरे? खरी खोटी कुहाण खातर, अर धक्के मरवाण खातर, हैं? हे बेटी, धक्के मरवाण खातर क्यों ल्याई हूँ, हैं? इसी बात करण लाग रही। देख तो उसके गेला मैं के करूंगी। तो अगली कहवै, काम करो, मने बैठी ना देओ। तो करण तो लाग रही है, और के करेगी? हाँ। ये बात होगी, तम क्यां तै ऊंचे ऊंचे बोलो हो? बाबू, सुहांदी कोनी मैं थारी बहू ने। सुहावै कोनी? हाँ, न्यू कह लिकड़ जे इस घर तै, क्यां खातर रहण लाग रहे हो रे? फिर बेटी, तन्ने तो किमे नहीं कही होगी उस तै पहली। देख ले माँ, बाबू ने भी मेरा खोट दिखै है। ए बे, ले तो आए थे, इसका तो उदने माथा में सळ पड़ गई थी। अरे या कौन हाड़ तै भेजण आली, राखण आली? मैं तेरे बाबू सां ने। मने तो लागदे कोनी, तम इस घर में रहो भी हो ना, के इज्जत है थारी? सारे चौधर के फार्म तो भर है। डट जाओ, और तू भी पहली फैसले ना ले, बहू ने तो पूछ ले, बात के सै। ले, बहू ने पूछूंगी मैं। एक बात बता बाबू, तने तेरी जामेड़ी में भरोसा कोनी, तू बहू ने जाके पूछेगा? तू जामोड़ी सै तो वा भी घर की बहू सै, छोटी छोटी बातां पे घर बिगाड़े नहीं करे सै। वा बहू तो सै, फिर वा फालतू बोला, वा चौधर जिमावै है, इसका के कोनी, या भी आड़े की बेटी सै। तो तू उसने आराम ते भी समझा सके सै। तो समझाऊंगी। मने के तो फिर बात बने जागी। मने सींग मारे बाबू उसके, हैं? सारा काम करवाऊं गेले गेले। वा तो न्यू सोचे मैं किसे काम का हाथ ना लगाऊं अगली, बेली बैठ के खाण की सोचे। मेरे ते इतना काम कोनी हो घर का। उसने तो ये सुहांदे कोनी, ना तो बटेऊ और ना छोरी, न्यू सोचे ये चाल के बिक जा। ये किमे राजी सलाह में कोनी बैठे, तन्ने बेरा, मन्ने बेरा, छोरी ने बेरा। तू तो बावली हो रही सै। नणद भाभियां की बिगड़े करे, अर घर में दो बासण होंगे न तो खुड़के करे सै। ओड ओड बातां ने न्यू पहाड़ कोन बनाए करे। नणद भाभियां क्यों बिगड़े करे? जद नणद खोटी हो ना, जद बिगड़े करे। नणद तो सांस भी कोन पाड़दी, सारे दिन काम करे, हैं? उसे के जाम रे सींग तो। न्यू हो जाए कर, जा, जाके पूछ ले नरमाई तै उस बहू ने। पूछ ले, मेरी बात सुन ले स्याणा, नरमाई नुरमाई या है, मेरी बेटी के खिलाफ मैं एक भी शब्द कोन सुनूं, बोलेगी ना तो मैं धर भी दूंगी उसका। देख लिया। अच्छी बात तू धरण न रहण दे। बाबू। तू सुलझा ले। तने कदे मेर कोनी आई मेरी, ठीक सै? बिना ही मेर ल्या राखे सै के तमने? मैं न्यू ही हांडू सूं फैसले करांदा थारे। फिर यही बात मैं पूछूं, फिर ल्याए क्यों थे? थारी घर में चाले कोनी? चाले है बेटी, अर मर्द्यां लग चालेगी, उसकी कोन चालण द्यां। अर उसका कहा तो वा तो आज तो इन्ने काढे, तड़के तन्ने अर मन्ने, बारी आओगी अपनी भी काढण की, तू लिकड़ जाएगा के? माँ, मेरे बाबू के लेके माथा मार, उसने धमका, चल। चाला हो गया भाई, राड़ ने बुझाण की कोशिश है। हाय रीना, तेरी हिम्मत कुकर होगी छोरी गेला लड़न की और बुरी भली कहण की, हैं? आज तू दादी होगी घर की। सिखा ल्याई। क्यों? मने के सिखा दिया? जो सी बात थी, वाए बताई भाभी। बेटी माँ ने बात बतावेगी और तू तो सुणन जोगी कोनी। मैं भी किसे की बेटी होंगी, इब मन्ने और बता दो, मेरी कौन सुनेगा, ताकि मैं भी गा लूं किसे का आगे जाके ने। क्यों, तन्ने के दुख सै? अच्छी ढाल, सुथरी ढाल खावे, पीवे, नहावे, धोवे, तन्ने कुण के कहवे है? तू है ना कहा कर किसे ने किमे। तो मन्ने के कह दिया था? रासर की बात कंदे भी जोर पड़ गया इसके। तू सिखाओगी रासर की कुण सी अर ना सै? अरे तू तो सिखाती कोन्या, चाय बनाई थी, सारी चाय गैस के ऊपर काढ रखी है, जाके देख ले, मैंने भी साफ भी कोनी करी है। फिर लिकड़ गई होगी, क्या बिजली पड़ गई, तो साफ कर देंदी। लिकड़ जाया करे, वो मान गई, तो साफ तो कर देवे या। अच्छा, काम है बिगाड़ेगी या, संवारूंगी मैं, क्यों? तो मैं साफ करूं, अरे पहले रोला मचा लिया था ना, इब तो कोनी करती मैं। इस घर की बहू है, काम करना पड़ेगा, सुन गया तने? या भी इस घर की बेटी है, जो ब्याह था का अगले घर भेज दी थी। जिस घर की या बहू सै, वो घर ना छोड़ के उल्टी आके बैठ गई अड़े। ए, आप तक कोनी आई, मुंह संभाल के बोल ले, मैं ले आई हूँ। और कोई मजबूरी है इनकी भी रहन की, तने तो अलग तनी कह दिया, तने तो बटेऊ भी भूंडा लागे, छोरी भी भूंडी लागे। देख लिया माँ, तू मेरी बात पे भरोसा कोनी करे रे। इब तेरा मुंह स्यामी कहण लाग रही होगी सारी तो के गलत कही है? जो छोरी है और ब्याह ठहर रखी है तो काम तो करे इसका, या भी एक सर फोड़ेगी मेरा। ओ करण लाग रही, तने तो इसका करेड़ा दिखा है कोनी, तने तो तेरा तेरा दिखे सै। इसके लत्तड़े तक मैं धोऊं, गाबे लग मैं धोऊं इसके और इसके खसम के, क्या ना करे काम तो फिर यार? के पाप लागे है, भाभी है, ननद का करे दिया करे है। तू भी क्यों कहे करे काम है? माँ, या करके राजी कोनी कोई काम। डांगरां का या करे ना, खेत में या जाओ ना, घर का या करे ना, घर का बड़ा और दे यार। ओहो। राजी सलाह ते तो काम करवा भी देंदी, इब एक भी काम का हाथ कोन लगाऊं, करवा लिए। तो मैं भी उतना ही काम करूंगी जितना मैं पहले करया करती। मेरे नाम के मर रहे हैं दोनों जने। मेरे जमाई ने और मेरी बेटी ने मारे तू, तू मर जा। तू मर जा, मैं क्यों मर जा मैं? तेरा बाप का मर सै मेरी ये। छाती पे, हैं? लाग्या भी है तेरे? अरे बांगी, फंडन है। तू देख लिए, नाश करवाओगी इस ढूंढ का। अपने का तो मड़ियामेट करे रही है, इस ढूंढ का भी करवाओगी। मैं क्यों करवाऊंगी? तू खुद करवावेगी। माणसां तै के राजी तो है कोनी तू। आज तै पाछै सुण ले कान खोल के बात, मेरा जमाई नै अर मेरी छोरी नै जै एक भी लफ्ज कह दिया ना, तो या नाक म्ह तै जबान काढ ल्यूंगी। सीपी से उठाई, अजय। आंख्यां नै ना घुट रहा है। काम कर ले, आगे देख। कुटंगड़, सिर पै धर के नाच ले, जमाई नै अर छोरी नै। साऊंगी तेरा ढूंढिए। उसका फोन भी कोनी मिलता। घर भी पूछ लिया मैं तो दो तीन बार, फिर भी कोनी पाया उनका घर। ठीक है काकी। या तो भाभी दिखै मन्नै। भाभी, भाभी। यो कड़ै आ गया और घर का बेरा पट गया नी, तो घरां ए आ लेगा। या तो गली में मुड़ गई वा। ये तो गेला ही लाग लिया, पेंडा छोड़ा कोनी दिखा, पिछाण ली। माँ, माँ। हाँ। एक छोरा पीछे लाग रहा मेरे। छोरा पीछे लाग रहा? हाँ। कौन छोरा है? गेला गेला आण लाग रहा, यो आ गया। मौसी। छोरे के पाछे लाग रहा है? मारै क्यों है मौसी? मौसी? किसकी मौसी? कौन मौसी? या भाभी लागै है मेरी। भाभी लागै? हाँ, पूछ ले तो इस पै। तेरे सासरे का यो? माँ, यो उनके धोरै बैठा है, मैं डर गई थी, कदे म्हारी जासूसी करता हो। मैं जाणू थी इसनै तो, मन्नै न्यू सोच्या इसकै थप्पड़ मरवा द्यूं अर धमकवा द्यूं, उल्टा भाज्येगा यो। भाभी, किसी बोली बात करण लाग री है तू, उनकै बैठा करदा, उन्हें खरीद थोड़ी राख्या हूँ मैं। फेर इब उरै लग आ गया तू, जद कोनी बोल्या, हैं? जो साइड कोनी ली म्हारी। के बोलूं भाभी, ताम तो घर छोड़ आए। तो और के करां? सारे हाथ धो के पीछे पड़ गए म्हारै तो। कोई देख, मैं ल्याई हूँ इन्नै तो, और मार दिया रुआ है, थारा तो गाम बहुत बेकार सै। बेकार क्यां तै है मौसी, कोई किसी के पाछै कोनी पड़ रहा। पहलां जुकर रहा करदे ना, सारे नुए रहवैं हैं। अच्छा? हाँ। देख ले माँ, किस तरह सफाई देण लाग रहा बातां की। तू के लेण आया उरै? हम रहण लाग रहे उरै राजी खुशी। मेरी ताई बीमार हो रही है, फोन तो थारे मिलदे कोनी। हो रही है? फिर? हम दुआ लेंदे दुआई, तू ओड़ै लग आया। माँ भी तो दुआई ल्यावां रे। वा तो नू कहवै है, मेरा बेटा नै ल्याओ, जद जाऊंगी दुआई लेण, नहीं तो जाऊं कोनी। किमे कोनी, उसका बुड्ढा दिमाग हो रहा है, दुआ ले आइए तुम दुआई। ए बेटी, किसी बात करे तू, जाणा पड़ेगा तन्नै अर प्रदीप नै, दुआई तो दुआ द्यो। ठीक है माँ, जाणा तो पड़ेगा। न्यू भी मेरी सासू को घणी टेंशन हो रही है। देवर, तू चाल, आ जांगे शाम लग हम। ठीक सै, मेरा काम था बताणा थारे ती, वो दिया बता, इब चाहे ताम आइयो चाहे ना आइयो। क्यों ना आइयो, जरूर आवांगे, कोई बात कोनी। हाय माँ। हाँ। तू किस तरह हाँ भरै थी? तन्नै बेरा है के किसे का? हैं? क्यों? क्यों के, के मन में चल रहा हो? उन्हें ना भेज्या हो, जांदे मरवा दे तो। हाँ, बेटी, ये तो मैंने सोचा ही कोनी। सोच नी। हाँ, फिर वो बुढ़ड़ी मर गई तो? माँ, खाई खेली पड़ी है वा तो, मर जे तो के दिक्कत है, हैं? हमने तो भी किमे देख्या भी कोनी, ये तड़कै नै मारे गए तो। सही तो है, मर जाए ना, फिर भी चलांगे, आ जाइए। अर ऊं बेटा, मन्नै उसके रंग ढंग किमे ठीक नी लागे। थारे गाम आळे के, न्यू कहवै था, बीमार हो रही है, फलाणा ढिकड़ा। देख, मैं ऊं नाटदी कोनी तमनै, बिक ज्यो, तेरी माँ है, चंपा की सासू है, थारा संभाळण का भी फर्ज है। फिर बेटा, मन्नै किमे ठीक सा नी लाग्या। अर ऊं आड़ै रहण में दिक्कत भी कोनी, वा किसे नै कही थी, दाणे दाणे पे लिख्या खाण आळा का नाम। दाणे दाणे पे नी, इस सारी टंकी पे लिख रखा है इसका नाम है। जिस दिन तै इस ढूंढ में बड़े थे ना, या चाकी थमी कोनी है। बकवास करण की जरूरत नहीं है, कड़ा फालतू बोलै है। उड़ै कूण में जाके, ओड़ै आके गुरबण भर दूं तेरी मैं, तू जानती कोनी के मन्नै? गलत के कह दिया मन्नै? अर सच्चाई कह भी दिया करें, इतनी बुरी क्यां तै लागी तन्नै? कौन सी सही कहवै तू, आवे बाजी। तो गलत के कह दिया? पूरा सीजन गेहूं लेने की जरूरत ना पड़ा करती आपां नै। तली लाग रही है उस टंकी की, गेहूं मोल लेने पड़ेंगे। फिर थोड़ा खाया करे, सारा तो घणा तो ठेका सी तू ए फूल दिया वे। मेरे खाण में खत्म कोनी हुई, देख बिठा रखे पत्थर दो घर में, इनके खाण तै खत्म हुई है। घणी फालतू बकवास करने की तो जरूरत नहीं मेरी गेल्या, आई ध्यान में, कड़ै तू बात बात में कचोझे मारी जाए। 7 किल्ले आवां तेरा लोग का है, 3.5 का हकदार सूं मैं। तू क्या हकदार है? तू क्या मांगे है? क्यों, ये इस घर में पैदा कोनी हुई थी? तो फिर तू अपने हक बरत ले ना, आड़ै आया हक मांगण ती। ए, वो भी इसका, और आड़ै भी आधा इसका। इसका क्या हुआ? छोरियां के कौन सा हक है? क्यों? इनका नाम सै धणियां का, गदर तो नहीं ले इसका हम दो बोल। अरे घर जमाई ओट रहे हैं, इसमें वो छोटी बात है कि तू हक की भी बात करने लग गई। यो कौन सा ओट रही तू? क्या की ओट रहे हाथ ने? तो तन्ने मारण वाली। तन्ने मारण, चक्के मैं मार दी हूँ। बटेऊ की ढाल जिमावां तो हाँ दोनों टाइम है, टिकट तो पड़े तू। रहण दे। एक बलात नापा है दोनों टाइमां की। भूखे मरां। भूखे मरां। मैं न्यू कहूँ, यो करे सर का तेरा सिर में मारूंगी। तू न्यू बता, इसका मेरे तै बोलण का मतलब के है? क्या तू बोला, तू बोला, बोलेगा। माँ, मैं तेरे तै बोली थी, इससे थोड़ी बोली थी। सुना तो इससे थी, समझा है, बोला कोनी हो। अरे समझदार है, माता, आड़े तो लंडा ही ला जाए, आड़े बेहुदा पड़ा। ए, तो आड़े रहूंगा। जावे। आड़े रहूंगा, मेरा भी हक सै। इनकी छोरी जे म्हारे 2 साल कट्ठी रह सकै तो आड़े मैं 1 साल रह सारा काम थुक्का है तने, ठीक सै। छोरी तो जाए एक ने ब्याह था करके अगले घरां। बटेऊ कौन आंदा सुण्या है तने, ब्याह करके ना अगले का। यू बटेऊ आंदा सुण्या, यू रहेगा वो। बेहुदा सै फेरे, हाँ। पड़ा आड़े, गुहा खान लग रहा है। तो तू फालतू बकवास नहीं है, बता दी है। अच्छा, साची बात का जैसी तीर पर गिला, मेरे का नटेड़ी चाल पड़ी है। इस गात ना देख के न्यू ना सोच लिए, ये डर जाएंगे बोदे हैं। मेरे तो क्या डरा था मैं, डरे ताड़े लौंडा ही नहीं ला जावे ये। ए, न्यू ये ना दे। जावेगा, जमा नहीं जांदा, तेरा कलेश का मारा तो जमा नहीं जांदा। बेटा, मैं न्यू कोई तो जाना भी कोनी, या कितनी है रिंगे जाओ, हैं? इसने तो जमाया तो कदी न्यू है, कौन सोचदी इस घर का बटेऊ है, इसके सासू ससुरे बैठे, तू है कौन का ना रोटियां का उलाना दे दिया, हैं? गेड़ा डांगरा नया, ये, पीस पीस के ना। ये खानदाना की पिछाण हो है, नांगा बुच्चा सब तो ऊंचा, ये किसी ने देख के राजी कोनी हो है। तेरा मैं नाट्या था थारती, किसा रिश्ता टोया है यो, हैं? माँ बेटी दोनों बराबर। पहली ठीक थी, तेरा आया पाछा घणा गात बड़ा इसका तो, हैं? होना तो चाहिए न्यू ना बे, टेम कटावांगे, जितने दिन टेम कटेगा, किमे काम करने की जरूरत कोनी। अरे या बोले ना, सीधी सुना दिया कर, तेरा काबू में नहीं आना, मन्ने बुला लिया कर। कोई दिक्कत कोनी है, देख लिया मैंने, या इस घर में रहोगी ना, तो अपनी दाल गलन कोन दे, इसका पक्का जाब्ता करना पड़ेगा। मतलब? अरे मेरी गेला रह के नै, अर फिर भी तेरा दिमाग नहीं चलदा। मैंने को था, इन हाथां तै ये खून तो हो ही लिया, कोर्ट कचहरी में तो जा ही लिए। पहला तो मैं शर्म मान्या करदा, लेकिन इब अपनी गई शर्म खुले। इसने टुड़काई दी हूँ, बढ़िया दरवाजे खुले रह जाएंगे। पागल हो रहा है कि तू? इतना आसान कोनी यो काम जितना तू सोच रहा है। अरे आसान ने किम्मे दिक्कत कोनी है, करण आले की नीत होनी चाहिए। मेरी नीत तो कति साफ सै, तन्ने थोड़ा साथ देने की जरूरत सै बस, मिनट में काम कर दूंगा। जे तन्ने यो काम करने की सोची है नी, तो पार ताननी पड़ेगी गाड़ी, कदे हाथ लगा के छोड़ दे, मुश्किल हो जाएगी फिर आपां ने। किसी बात करण ला रही चंपा, मेरी गेल्या रह के नै अर कच्ची गोली खेले तू, मतलब ही नहीं। जो आज लग सोचा है वो करके भी दिखा है। ये देख ले तू तमाशा। आज ओड़ै नहीं गए ताश तूश खेलने? ना, वो तो कोनी गया। हाँ, बाकी नुहा ताश तो शायद भी मारिए। ताश साप कोन जाना, आज तो हम गाम जावां हाँ मुकायने। चल फिर क्यों बैठ गया अड़े, मैं भी बैठ गई। मैं तो न्यू कहूँ ना, तू एकली जाया और ना, मन्ने क्यों घिस्से गेली? ले बता, एकली क्यूकर जाया हूँ? परिवार का काम सै, और दोनों की कह के जा रही है, दोनों चालांगे अपन घरां के काम सै, टाइम पास भी हो जाएगा। आजा। एक जना तो घर ही होना भी चाहिए। मैं न्यू कहूँ, छोरी की दादस गुजर रही है, जलेबी बनावेंगे, ताती ताती खा खाई। इस तरह का काम में तो जाना ही चाहिए। और? कोई बात कोनी है, घर में भी ऊं बैठे रहो हो, जाया ही हो, और थोड़े नुका कर बाहर भीतर के माणस मिलेंगे, थोड़ा मन और सा हो जाएगा। और बेटा, चल। पूरा तो मैं करवा दूंगा, किम काम धाम जो भी करना होगा, म्हैस मूस प्या के ल्याणी है। ना बेटा, किम्मे काम कोनी, ना म्हैस प्याणी, ना डांगर नीरने, ये रहे रे घरां, ये छोरा या बहू, ये किस दिन काम आओगे, आपे कर लेंगे। हाँ, चल। या बात भी है। तू तो बस घर की रुखाली हाँ, राखिए। बैठा रहिए। चिंता ना करो जी, जड़ै सुई धर के जा रहे हो, ओड़ै पाओगी, वा हाल नहीं की। कोई नहीं बेटा। हाँ, बढ़िया हो गया। महारानी भीतर से गई है। क्या है? हैं? भाई, क्यों मारे बैठे हो गए? बताऊं भाई, बता, बता, बता। बताऊं। बताऊं भाई। क्या कर रहे हो? मेरा कोई काम कोनी था। मेरा के काम कोनी था तेरा? बोलिए। के करण आया था उनका? के करण आया था? तन्ने पूछूं मैं? हाँ। हैं? हाँ। हक लेण आए थे ये आड़े और ले माँ। माँ जी, किमे कोनी। अच्छा। धक्का तो आलम लगाण लाग रे। आलम लगाण लाग रे। सारा बेरा सामने। क्या का बटे? तू करण का सही है। क्या का जमाई सर? के कोनी करया तेरी खातर? तेरा परिवार आगे हाथ जोड़े, फैसला करांदा हांड्या, कचेड़ियां हांड्या, अर तू म्हारे घर पर नजर धर रह्या सै, हैं? देख, देख। यो ये करण आए थे उरे? हमने के बेरा? हम घर में दुश्मन पाल रहे हैं। पाणी पिया दो, पाणी। नलका का पीओगा अक बिसलरी आला? कसर रहेगी थोड़ी बहुत और है। मन्ने थारी बात सुन ली थी, तन्ने तो कर दिया था माया में। डट जा, तन्ने पाणी पियावांगे। बता, किस आया सै तू, किस आया सै, हाँ? बाबू, छोड़ दे। ओ बाबू, रहण दे। छोड़ दे। के ये रहण दे? छोड़न कैसे के ये? छोड़ दे तन्ने। इनका गला के गंदा होगा। किमे कोनी हो रहा इसका, फंड कर रहा है यो। अरे अपने बिदने ठाकी ना, लिकड़ ले उरे तै। चले जाओ। भाई, चल जाए। आंख्यां दूर हो जाओ। बाबू, गलती हो गई। किसे बाबू से? बाबू की लिहाज राखी था, हैं? बाबू और मैं, तेरे बाबू की तसल्ली करया करते, हमने के बेरा म्हारे घर में सांप पाल राख्या, हमने खावेंगे। तू कोनी मानी माँ उस टाइम पे, या रीना भी कह्या करदी, मैं भी कोनी मान्या। रीना की तो मन्ने सुनी ए कोनी, हैं? के कोनी करया इस छोरी खातर, इस बहू ने भी दबड़काई तेरी माँ तो। मैं न्यू कहूं बिक जा मेरी आंख्यां आगे तै, इतना थारी लाश बना देगा नी यो प्रदीप। निकल। जाओ आड़े तै। जाओ। निकल जा। चल जा आड़े तै। इनके बाद के मुंह ना दिखा दियो। मर के मारी ओड़ के। अरे जो न्यू कह ना, वो माणस गलती तै मर गया, वो भी जानबूझ के मारया पावै। मैं तो एक सेकंड भी तसल्ली कोनी मानता इनकी। ये के बेरा के कर दे रे, अर के कर के आ रहे हैं। अरे बेटा, या तो म्हारे पे होगी गलती, न्यू तो बेरा है, माणस मार के आ रहा, पर मन्ने न्यू कोनी बेरा था, आड़े भी मारण की कोशिश करेगा या हमने। मन्ने माफ कर दे, गलती मेरी थी, तेरे तो पिछाण में आ गई थी, मैं कोनी समझण पाई इनने। गलती कोनी तेरी, असली सासू वा हो सै जो छोरी नै कम मान करे अर बहू का ज्यादा मान रखे। सही कहवै है, बुढ़ापा का सहारा तो बहू अर बेटे होया करें, छोरी तो आगले घर का धन हो है, ओड़े करो इज्जत। कोई बात ना माँ, न्यू गलती ना माने। हर एक माँ बाप अपने बालकां खातर सोचा ए करे, पर अक्सर की बात सोचा करे माँ। तन्ने तो कुछ ज्यादा ही हक दे दिया था, अपने बेटे कानी तो लखाई ए कोनी, बस बेटी ए बेटी का मोह हो गया था तेरे तो। के करूं बेटी, मन्ने तो उनकी दुश्मनाई में न्यू डर लाग्या, कदे मेरी बेटी ना रांड हो जा, मैं उस चक्कर में ज्यां तै आड़े ले आई। अपणे गेली जो होणा था ना, हो लिया। इब वो गए ना, इस छोरी की परछाई भी नहीं पड़नी चाहिए इस घर में हटकी। ले, तू हटके कह, मैं नाम भी कोनी लेण दूं इस घर में उसका तो। माँ किसी बात करण लाग रही है, छोरी है इस घर की, हक सै उसका, सारे वाणे टाले पुगावांगे, और टाइम सिर अपणी ने बुलावां भी गे। Our new कह्या करे माँ, इंसान गलत ना होया करे, समय गलत हो जाया करे। बस टाइम बुरा चाल रहा है, जिस दिन उनका समझ में आओगी ना, वे भी न्यू पछतावा मानेंगे कि हमने गलत करया था।